ई समय हमके भौरी लगाव के हो लइका सियान एक खातिर बियाह कइन पतो आइल बियाह दू रोटी खाए के हमके बैठ के चाहिए लेकिन ऐसा दिन दास हमार खराब बा भौरी पर हाथे लगाव पड़ता का करी इहे तो बा ओ सब ना हे बियाह कइले रहती लइका के अपनी त ठीक रहल अपने हाथे बनैती जा खैती जा पता नहीं कहाँ गई बनी लोग सब काम पड़ल बा दहेज में चाप के दहेज मांगे बा फॉर्च्यूनर चाहिए 4 व्हीलर चाहिए। फौजी तोहर चेहरा ई काल कइले बा कबले तक देखत नहीं कि जीवारान कइले बा ये काम खत्म ना होल त ले काम रह देता ली ये कौन बुझाता कामे आ गए चली भाई ना तो अबे और हल्ला करे लगे बैठो बैठो कुर्सी पर चिल्लाए कौन करा चलिए अब का भौजाई बिया अरे दादा एक नंबर का भौजाई बिया ओके जबले देखे नहीं ना तबले चैन ना होला रे दादा का एके पीस भौजाई बिया भावा तो बहरे रहता बुढ़ऊ वहीं घरे तो वो हंट घंट बाजारिए में पड़ा रहे ना चली तनी देखले है देखब तबे मन मानी भगवान एके पीस बनौले बन भौजाई गाँव में एकदम करेक्ट बढ़िया। बाबूजी का हो बाबूजी का हो सुना नहीं खे भौरिया लाग गइल कि नहीं? अरे तारिये को नहीं को घटेला रहता का इतना देर हो गइल कबले लागी? लाग गई रबा होता नहीं बैठल वाली कुर्सी लगा के ले भौरी लाग गई काहे खड़ा होई दहेज लेके आली फ्री में थोड़े। अरे दहेज वाली हल्का त जीव का काल हो गला मार हां अजय बोल दे के लिप जाई घरवा के ठीक बा लिपा जाई हां बोल दे बम बच्चा वाले लेकर फाइबर की कुर्सी चली देखी भावा तो बहरे बाटे भौजाई बिना हमरा चैन नहीं खे पड़त चली देखी ऐसा मन लाग गई बाटे न कि उनकरे बिना चैने नहीं खे पड़त यहाँ के तो जो बटले बनी राम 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 राम। अरे भौजी अरे रौरा के जबले देखे नहीं ना नो तबले हमार चैन ना पड़ेला। अच्छा हाँ आ जब रौरा के देख लेनी न तो दिन भर हमार जीव एकदम हरियर रहेला हरियर पतई की तरह। हाँ रौरा इतना सुंदर लगबे करेनी। अच्छा हाँ भगवान ऐसा भौजाई सबके दे। हाँ रौरा कही न रौरी खातिर जान दे देतनी प्राण दे देतनी पूरा जहान दे देतनी। नहीं जान मत दी ये भाई को कभी कबे आइला ना इस ऊपर तक चलिए लियो आ का करबो वो 500 मांगता ली सो चल तो 10 रुपया में काम चल जात का फायदा अपन हाथ में कॉल लेता नहीं अरे बाप वाह बड़ी गर्दा भाई में इतने खातिर 500 रुपया दे जाइए वो सोचता सब बड़का घराना अरे तो 500 के नीचे बातें ना करिए सब अरे बड़ी गर्दा हो में दहेज लेके आज बनी ऐसा तैसन थोड़ी आज बनी। अरे दहेज लेके अब तब ना करे पड़ता हाँ तो करी का एगो तोरी बापे से कहनी के हरीश खोलाई कहना के हाथी मंगनी तो हाथी ना दिया ना अब हिल ले अब कहीं रास्ता धरैया में दे दे मारवा हिलैया में दे दे अब हिल ना देना ए पर राजवाड़ा घर के तब कर जला नहीं वही ना फ्री में बना महारानी जी जा महारानी ना बना नौकरानी बना के रख का नहीं नौकरानी नहीं बनावा। हाँ तो नौकरानी बना तू ही कर चलो ठीक बा जा भाई कहे न तो हम उनकरी घरवा के नौकर बन जाए कहे तो हम उनकरी खातिर जान दे दी। अरे बाप रे बाप का भौजाई भगवान दस एक नंबर के दू बात बतियाली कौन बाण तना न तनी मनवा तनी शांति हो जाए। चली फोन ना नहीं लो नहीं उनका ना फोन आइल। अरे भाई रामनवमी आयल बा आज तो बढ़िया रहल सबके लोग लइका घरे आवेला उनके का जरूरत बाई लेके उनके का चलत बा लेके ये भाई एगो लइका आई ना घरे त्योहार में तो कहिए आई वो वैसा सही बना जहाँ बना तहाँ ठीक बना ये न कहनी कितना परिश्रम से 1-1 रुपया बचौनी तम बड़का बा काहे लगनी आजकल। हाँ ई का जनी है
कि बड़का हम का कहाइले ये काम खत्म है वो तो घरों लिप दे आ का घरवा लिपे खातिर बोलाए जाए ओकरा के आई तो 500 रुपया फिर मांगे उसने अपने हाथे लिप लिप क्यों देखो थोड़ी बा अपने घर में कर बात ही बा घरे 21 साल की बात तो घरे जाता नहीं देखें बियाह के बाद कबो घरे ना गई नहीं अब बात पहली बार घरे जाता नहीं चलता नहीं घरे बाबूजी के तब को फोनवे ना लगेला उनकर जब फोन लगानी तब स्विच ऑफ उनकर रहेला का जाने ई कौन फोन है इनकर तो त्योहार में तो के आई अपने तो खटिए नहीं के जाता उनके बोला के फांसी लगा के जा अरे कैसे जा उखटे बना ता ठीक बना अच्छा ठीक बना तारे चली भाई भाई राजा हूँ न महारानी तो कहा तालू महारानी जी तो महारानी थई है महारानी जी हूँ बना महारानी जी बैठ करावा ससुरे से तब सब काम। बाना से तो नहीं सुनसाने बा तनी चली भेंट कैले आई तनी हम हाँ। जगह गदगद हो जा छोड़ दो कोर्ट कचहरी थाना कुछ आजमा ले हम एकदम तैयार बनी आप खातिर जान देवे खातिर आपकी खातिर और क्यों खातिर नहीं हाँ जब चाहिए तो बरम आजमा ले कोर्ट कचहरी कुछ आ जा तो खातिर एकदम जान हाजिर बाटे कुछ होके ठीक बानू हाँ। अब रौरा के देख लेनी अरे अब जीव तो एकदम का बताई हरियर हो गल बा हल्का अब जाते नहीं दिन भर हमार बढ़िए रही जाई नू चली ठीक बा। राम राम चलो हम कभी आजमा लेम भौ जाई हम रौरी खातिर जान दे दे ठीक बा हाँ चलिए आज बहुत दिन के बाद से घर आयल बनी अरे कहाँ बड़ा सर एकदम सुनसान लौका था कहाँ कोनो लौकते नहीं खसा चलो देखत बाजी बाजी क्या हो अरे ई का करता मरे तू नहीं का करी महारानी जी कहले गेहूं फटक दिया ए मरे तू नहीं गोड़ आतन बाजी खुश रह बाबू ये कुल करता रहा गेहूं फटकता रहा का करबो ऊ का करती है कपारे पे चढ़ले बोला तू ही न ज्यादा मर्द ऊ बड़का घर के हुए ना चलो फटक देबा त का हो जाई हां ठीक है तो फटक बानी उसे ना कुछ कहल जाला ना ना ना, हाँ। इहे तो कह के तो तू ओकर मनवा बिगाड़ देला अरे बाजी तू समझत नहीं ना अरे बड़कवा घर के हुए मान ला ऊ को ओसे करावल जाई त केहू का कह आ ते इहे कह के तो इज्जतिया तो ले लिहला हमार सगरी ज्यादा ठीक बा और सब ठीक बा ना हां सब बढ़िया बात जा हाथ मुंह धो ल फिर सोखा तन खाना उना खा लो अच्छा ठीक बोले बड़ा खुशी के बात बा दीदी इतने खेत जानत लो 500 रुपया मांगी हस गेहूं को कहता से 500 रुपया दो घर लिपे तो कहीं से 1000 दो बाजी का हो ए मर्द नहीं का करता रहो अरे घर वाली पे कहले ए मर्द महारानी तू यही पर पूरा गांव में जवार में एकदम तार नाम बकेतना अरे नौकर चाकर ना रहला सका जहाँ कहीं का बांधा सो अब गेहूं पट के रहल तो कहता से 500 रुपया दो अरे अभी ठीक बा लिपे ये सो तो कहीं से 1000 दो ठीक बा पैसा दे देता लिप देता का करे के बा तू तो हार लिपल जो ही रहला जाए दो मान हाँ? बाल पैसा बचा के रखब न तो तोहरे काम खातिर ना आई आ उनसे मत कहिया ना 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 आ उनसे लिपे के मत कहिया उनसे पैक हो जाए हम हाँ करत लेकिन नहीं कहा तारी लिपे के तब ले बुला दे तो नौकर आके लिप दी बड़का घराना हाँ? कन हई का करबो ए बाबू अरे भाई बड़का घराना का यही से तो देखेला हम ना उनके अरे तो रौरा कह के बुलावे के पड़ला जमाना आइल बा बाबूजी का हो? ये हमार दिन दशा देखे के रहल हां आ त का करबो का मरे तू तो हमारी इज्जत के धजिया उड़ा देले एकदम अरे भाई हम का ध्वजा उड़ा देहनी काहे मरे इतना नाक हमार कट गेल कि तो 2 लाख रुपया लइका कमाला है जा के झाड़ू लगाओ तोड़ा गेहूं फटका तड़ा इहे कुल लिखल बा इहे कुल हमके करे के बा अरे कपड़ा पर चढ़ले वाला उनकरा कहते ये ना कराओ तनी बड़का नहीं घराना मरे कहल नहीं तू ने ये अब देखे के रहल अब तू एकदम ही ना कहला के बाद चुप चुप कुछ कहिया मत बड़का अच्छा बड़का रुपा घराना जा। आज उनसे पूछा तनी भाई नहीं काहे ना करतड़ी पूछिए ले तनी आज बुला के उनके पूछ लो हां कि का कराओ तली अइबू एनिया हो अइबू तनी बाबूजी का हमारी एकदम नाक में दम क के रख देल बाड़ू का लइका आइल बा कबे के 2 घंटा हो गइल ले अब ले गिलास पानियो लेना लिया के देली अरे हमके पानी के पूछी आ त बड़का घराना कन हई पानी कहां से पूछे तारा से पूरा नैयर के लोग के तो अंगुरी पना जानी तो ई लोग कौन खेत का मुरे वाला इन लोग तो अंगूठा पना चाहे का हमर मुंह ताकत नहीं जाए हो जा गेहूं फटकी
राजा महाराजा बनत रही ना नौकरानी रखल रहे आइले पर एको नौकरानी नहीं खिसत जाई करी ठीक हो भाई अब का 200 रुपया दे के बुलाई नौकर कुल के तू मर्दे ये कुल कर तो का करी हाँ तो और ही मांगा चाप के दहेज मांगा तू अबे तो तू कहत बाबू बुलेट मांगला बुलेट मांगला तो बुलेटवा तो ना देहला सब आइले तब तो ऐसा दहेज दिल बासन कि अब तो सब करवाओ तिया ना तो का करबो सगरी। जब दहेज लिहल त करही के पड़ी ये कुल काम बा रुका आज वे पूछा था उनसे बाबूजी से कोने ना काम करवावल जाला हां तो देख लो हाँ। पूछ लो उनकरा से तारा कुछ बुझाता हमारी बाबूजी के एकदम नौकर बना के धरे लू हां ए बाबूजी कि तो ये रही नहीं तो हम ही रहो अरे भाई अबे रहत ला बुलेट ना देला स आ ना हाथी हरिश खलाई ना देला स का दियो सही ये बार बाबूजी हमरा ई देखल नहीं के जा तू एना करत हम करो नहीं के चुप रह बाबू जाए दे समझ गेलो अब बड़का घर के हई ना बड़का घर बड़का के घर का हुए तेकरा बुझाता कुछ चला जा जा बाबू चुप रह तो हमरे चुप रह। देखो के दादा ले भी आई एकदम उपाय कर दे तनी बाप बेटा के ठीक बा जा को दे उपाय ईयरफोन कर हां देते जा अब ले दहेज हमर अबे बाकीए बना देलो बुलेट आ हाथी हरिश खलाई ठीक बा उपाय कर देते तू मरे को आता हम बोलत नहीं किधर ना छोड़ दो जाए दो चल अच्छा जाए दो बाबू मान जा और देखा तालाब दहेज में तार बुलेटवा ना देना से कह के हाथी हरिश खलाई करना देवे को वो ना देना से छोड़ा जाए दो बर्दाश्त करो बताओ तो ऐसा हमने बोला तूने को हाथ दिया कि तो हम लोग के दिखा दे बाप बेटा के अरे ठीक है जा जा देखा देख ले बमो बड़कवा घर के बिया ना तो देख ले बमो चल अब कुछ बनाइले वाला कि ना यू तो खाओ के नहीं के पूछो अरे बनोले बनी भौरी बनोले बनी चोखा बनोले बनी चलो बाजी बहुरी चोखा खा लिया हाँ ठीक बा काम पर से तो आ गनी तनी एक नजर डाल ली भौजाई के